सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ई बच्छर सीबीएसई बारहवीं बोर्ड के परीक्षा न लेल जाए। प्रधानमंत्री के साथे होल बैठक में ए निर्णय लेवल गेल। बिहार में 15 जून के भंग हो जायत पंचायती राज संस्थान। 16 से नया व्यवस्था सगर प्रभावी हो जायत। एकरा लेल परामर्शदात्री समिति के गठन कैल जइत हे। पश्चिम बंगाल के पूर्व सचिव अल्पन बंदोपाध्याय के केंद्र भेजल हे नोटिस, मांगलक हे उनकरा से जवाब। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 1,32,788 तक पहुंच गेल। अबले 3,207 आदमी के मौत 24 घंटा में होयल। अपन बिहार में पिछलका 24 घंटा में 1,174 गो संक्रमित भेटैलन त 59 आदमी के मौत के भी खबर है। लखनऊ में पिछलका 20 दिन के अंदर एक्के परिवार के 8 आदमी के कोरोना से मौत हो गया। दिसंबर तक देश में टीकाकरण के काम पूरा हो जाए। जुलाई से 1 करोड़ रोज टीका लगावे के योजना है। बाबा रामदेव के खिलाफ डॉक्टर सभे देश भर में काला पट्टी लगा के कैलन विरोध प्रदर्शन। आज रेलगाड़ी से राष्ट्रपति और प्रधानमंत्री लेल भेजल गेल मुजफ्फरपुर के शाही लीची। पेट्रोल और डीजल के बढ़ित दाम रुके के नामे न ले रहा है। जन अधिकार पार्टी प्रमुख पप्पू यादव के जमानत याचिका खारिज कर देवल गेल। राम जेठमलानी के बेटा मशहूर वकील महेश जेठमलानी भेजल जैतन राज्यसभा। उत्तर प्रदेश के गोंडा में सिलेंडर फटे से एक्के परिवार के 8 आदमी के मौत के खबर है। स्पुतनिक भी के 56.6 टन वजनी खेप हैदराबाद पहुंचल। पाकिस्तान में एगो 48 किलो के दुर्लभ क्रोकर मछली 72 लाख पाकिस्तानी रुपया में बिकल। न्यूजीलैंड अमेरिका के नासा के साथे आर्टेमिक मिशन से जुड़ल। अंतरिक्ष में एगो मलबा आईएसएस से टकराए। ब्रिक्स के देश मिल के करतन कोरोना से सामना। नया गाइडलाइन के मुताबिक मंगर से शुक्र तक 4 दिन खुलत दुकान। समय रहत सवेरे 6 बजे से दोपहर 2 बजे तक। आमस के पुलिस हमजापुर भी वैन से पकड़ल 11 लाख रुपया के विदेशी दारू। गंगा उद्भव योजना के लेके 31 किलोमीटर पाइन लाइन बिछावे लेल भू अर्जन के काम गया जी में पूरा कर लेवल गेल। प्री मानसून के बारिश से भींजल पूरा गया शहर। सांझ तक 19.8 मिलीमीटर वर्षा रिकॉर्ड कैल गेल। तब 56 किलोमीटर के स्पीड से हवा भी चला। इमामगंज के विश्रामपुर गांव में एक्के परिवार के दादा, बाप और बेटा के मौत कोरोना से हो गई। और अब कुछ खेल के समाचार। यूरो कप में कभी 4 गो टीम हुआ है, आज क्रम में 24 गो टीम है। शेफाली वर्मा T20 महिला रैंकिंग में पहला स्थान पर काबिज हथन। चीन से यूएई स्थानांतरित करल जाए एशियाई विश्व कप क्वालिफायर। ओसाका पीछे में छोड़लन फ्रेंच ओपन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम छन्ने छन बदली थे। कल मानसून केरल के तट से टकराए। प्री मानसून के पानी भी जहां तहां बरसल, हवा भी चला। मौसम के बदलाव से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर से अला पर नीमन से हाथ साबुन से धोते। सोशल डिस्टेंसिंग के भी पालन करथिन। एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।